खेब ना बनैबे खेबे करब लियावत तनी मुड़ा अपना बहिन के देम दम चूसी दम भर बुचियो अरे छोटकी पूजवा का हरे दीदिया आव के नहीं माई हमारे को तो असई पतो है हमार देख के जरते सन आव हेने का भइल आज कतना सौभाग्य के बात हमनी के एगो में खाए के मिलता नतिया होती चुकी पे के खइले बन जाए एगो पे तोरा के हम कितना सेवा करत रही लंगटे उघारे तोरा के तेल लगाई में तोरा के नहवाई देखे जे तो रोबे खातिर हम ना बोलनी हां धर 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 रोवत नहीं के एबरा खुशी के आसी ह मछली त दीदिया असहु भी हम खाए जनली तू ही बनैली है ना देखो ते खतना रास्ता में भरल बा एकदम ला तक हम स्वर्ग में जाता नहीं खा के सोच ले बुचिया क्यों न कुछ बोले सन हमार पतो तोरा सुने के नहीं खे चुपचाप नाक कान दबा के रहिए 10 दिन रह के मुर्गा हम मछली हम खसी के मीठ बलमुआ चापकुल खा के जइए ठीक ना तू बने रोज हाथ के तो खाइए के जाए हम सोच ले नया नया वैरायटी रोज बनाई तो छोड़ के पतो ही एकदम बौरा ही नहीं खारी जब हमरा के देखत ये बाई में पड़ जाती है दादा कतना निक लगता बनावेली दीदी मछली कुछ कम यही से जीजा तो कहीं जाए ना देना समझली बुचिया रे एगो गीत गाम ना खात खात कौन गीत रे ना के सिखले मोर चढ़ल जवानी ए सैया रोम रोम के तरसता मोर चढ़ल हाय हाय हो लगा जहिया मारे तहिया मछरी खियावेला जरूर बा दूसरा गाना दीदी आई नहीं खेती एगो दुनिया पर पसंद का गाना गा हैं बा हम कुल गाना भुला गए तू गाव ना आहा दीदिया रे चूस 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 ना जहिया मारे तहिया मुड़ावा खियावेला जरूर तेरे मतलब मार के जिए तो के मुड़ा खियावे ना जब बानले हम कहा तनी कि के करे घरे डीजे लाग गइल बाटे का जी मौसी जी रहू के सहूर नहीं खे कि को कराही तसला लेके जगह बैठ के खातनी अरे इहां के त हमर सास त जीप चटोर हइबे कइल हनी कि कराही में से मोछी आ सब्जी काट काट के ऐसे खा लेबे नी आगु ले कच कच करे खाना के दे दे आगे नी त कचर कचर कर दीदिया क्वेश्चन पतो ही उतार दे बड़ी तुम रे अरे कुल बिना ढंग के बुढ़को काना के उतारल बुढ़को काना के पसंद है हमार ना एकन के हमार पसंद रहते सन त कहिए रिजेक्ट कर देती बतावा जा माने सास जंग ने करी तोहन लोग करबो जा ढंग से हुर सीख जा कुछ हऊ अब का ससुर में कैसे रहल जाला हमनी के सिखावत तनी रउवा त तनी सोच समझ के रहे के चाहिए कि अरे हम जीजा के घरे आइल बानी आ दू चूस बुचिया चूस चूस हां त चूस लिए चूसवाई एही मेरा गुजरे बाटे बाप हैसे चूसल जाला देख बुचिया देख हैसे कैसा देख तब तन तक कभी ताकू ऐसे है खाई जाला ओही में कभी कभी अपन हाथो काट ली हो जाला बुझा त मिलल ही नहीं खे ए जला जाइबू त बका बका करब मन करता खाए के का मिली ना ना नैहर खइले ना ससुर खइले या माजे जब इतना हमनी के करे लगम जिंदा तरह तरई गिने लागम जन्नी आई के कपार पे तना कच कच कर देलस हमरा खीस बरत जान अभी फोन करके पापा जी से कहत नहीं कि ऐसे ऐसे घर में मम्मी जी करत नहीं अब रउए बताई कि हम क्या करे जो जो कह दे कि जीजा के रखले काहे अरे तोर पतो ही ना भगलू कौनो बतिया होला त जात नहीं पापा जी से कहे पापा कहे दे मौसी जी रार त तनी से ढंगे नहीं खे कुछ बुचिए को मुड़ा के मजे कुछ और रहेला जे मुड़ा ना स्वाद बढ़ जाला दीदी सही कोइन त जे मुड़ा ना कइलस ओकर मछरी खाइल कुछ नहीं के ठीक है बा खाई जे पूरा आज खा दें जे आज कोई ना खाई फोन करके कहत नु बनी हम अभी पापा जी से जा जा जाने कह दे डर का लागल बा ओसे बतिया बतड़ू हम त जानी कि तो छोटकी पतो ही बचर बचर बोले लेकिन बड़कियो कम नहीं खे अरे खिलाड़ हैसन पता ना कहां से घास भूसा तू उठा के बियाह कर देली उतना सुगर लइकन के जिंदगी बर्बाद कर दी हली तू हम अरे बुढ़ को करन कहत गरीब घर कहे त मान सम्मान करे हसन आजकल मान सम्मान करत ऐसन के का करतड़ी सा देखे से करत अरे वो करा से का मतलब हमर हाथ गोड़ चलत बनावत नहीं खात नहीं नो साजी मुर्गा बनई है पक मुर्गा ना रे खसी बनी लेकिन अपने हाथे बनाइए डाइनियन के मत दिए बनावे के कब का जैसे ने बोला तो ऐसे वैसे मिर्चा डाल के बनाइए दी सकी एक बार 50 साल खेते में दौड़ भी तू बुचिया रे खा के चल तोरा के खेत अपन घुमा ले घुमा दे लेकिन ठीक बा
लेकिन 1 महीना रहब दीदिया। जब खा पी के मोटा जाए तोरी हाथ का तबे हम अपना ससुर जाए। अब के जे रहू ना जीजे पे रह जो तू बर्दाश्त कर लेबी रे। का हो जाई रे लइका पुहो तोरा के खेलैले हन तब लइका पे खेलैले हम अब हमरा से बियाह कर ले तू हूं ना मजाक न कोई नहीं बुझी आहा बाप रे बाप इहे नु कहाला हो घर के रीति रिवाज देख सास बाड़ी बहिन के बोला बोला के कितना चटक मटक खाताड़ी आ मौसी जी कैसन बानी कि बेशरम नहीं बैठ गल बानी खाता थरिया में लेके हम त बोलबे ना कोई नहीं हां कहिए से आज का देखत नहीं खराब हो गेल बेटे। हां यहाँ के देखल नहीं तबे ना जानला है पहले जानला हती तो पहले ना कहले रहती पहले ना कहले रहती रो त अपना माने विचार के जे मौसी जी नहीं जी कैसन लूरा लक्षण बाटे घरे के। अरे तो का करबू माइए बिया ओइसन तो का करबू ओकरा के बोलल जा दुगो बात खाइए गेल त अब हां का करी ओकरा के बताओ ओकरा अपना मने बुझाते नहीं लइका नहीं के ओकरा के घर के लोग कोई ना खइला सका काला के लेके बैठल बे कराही में थावे अच्छा जाए तो खाइए ले तब ओकरा खातिर पेटा में लेना ना ओकरा निकालल जाई तब गुरे गुरे थोड़ा ना काटत हम त कहते नहीं रहो से बतिया ठीक बा कहत तो हमहू सुन लेनी देख लेनी तो हमरो अफसोस होता ना कि नहीं के होता अफसोस रवा के कहिया ले होता जन त जानते नहीं कहिया ले रवा का अफसोस होता कि महसूस होता टे ना भाला खो बिना होनी के चलते तारा कैसन बतियावे लगलू इतना मार कोइला पे तो हमारा तनको नेकी नहीं कि आज तक ले कोइले बारू नेकी कोई हमरा का कहिया रवा के कि नेकी बाजी दादी का करती है रे हां बैठ वो अपन तो खाता भी हो दादियों के खियावती है तू का करे जा गइलू ह का कर गइलू हो विपत कला कुल पीस खा गइल और रखले दिया कुल पचावनी है तर काहे ना को जमा जो एक छाप लगा दे मुंह चटक की ओए मुझे पचल फट जाए बताओ लिया के दे फटिए जाई हमें भूख लगा हमरा के कैसे लिया के दे बाप से मांग बा से मांग तारा ही नहीं पता तो पहले ही से निकाल के दो कटोरी में ध दे रह तू ई त हमरो पता रहे कि रउवा खाने त रउवा के निकाल के ध देता नी छोटी ने सब कोई घर में भरल बाटे चोरे छोटी नी लागता की अब गांव ना घर ना जान जी पूरा न तो जवारो जना दी हो यही खातिर यार तो तनको बुझेबे ना करला कि अपना मन की क्या करे के बहु अब का वो कर पहले मोबाइल भी एगो मौसी तनो देखते बड़ू को करे वो करे बुझाता कि मल गुनावा ओकरे में भरल बउए तारावा ना कहा मौसी के बता दे कि हम जे कहीं समझाई मौसी के का कही कि मत खो माई न करावती है घरवा में सब करती है डरा माई आई रे मिठाई लगा तो सही रे कहते कि तोर मुंह काटे खाए के तो जाए तो मिठाई नहीं खइले तार के मिठाई ना लिए के है ना हमार भूख लगा खाना दो कैसे हर बात करे वो कहता नहीं जी ई तो सब कोई सब चीजें वो खइले रहेला पर एगो कोई ले आवे त आसरा रहेला तो ना दे तो कर छीन के खइबे हां हमनी के कोई भाई बाबा पटाख पे हम दे देने निकाल के धरी मम्मी जी रउआ अपने हाथ से बाटी पटा करके कोई के आवत त बस हतिया के धराल जेता बक्सा में तू दानी बाड़े तो सब दानिए तोरे लिखा बा ही तरे अरे बुझिया जो चाची घर भाई नु का बनिले है खाना काजू जो थरिया लेके कोई कोई ने खाई हम खाने लेके खा लिए जो दादी कहती है ना और दादी के कि चल बाजार में चांदी के पायल कीन देता नहीं आप सुन नहीं हम सुनते बानी तू ही सुन हम जाते हैं चाची घर मांग के खा जो खा लिए अब बचल बतन खाली है रसबो तनी मनी होई ना रे मत खाइए नाम बदनाम कर खाती खाली है कि वे खाई ले या अपने लेखा लइकिन के ना सिखमनी ना खाई हमर लखी हां अब सुन ले हमर खून खौला ताटे चांदी के पायल किना त हमार है गोड़ में चांदी के पायल लखी नु तारा के पैजनिया पाइल किना जाई हम नहीं जानत कोई किने के अरे तो को हम अभी चल जाए दो ओकरा के मौसिया के तबे न ये आदमी के हमार मर्द के पैसा करत या और घर में लागी कंट्रोल करे ए आदमी के मर्द के जब पैसा रहेला नु आवेला चाहे कुछ करेला बाहर से रवा विदा करम चाहे केनियो से त हम दे देम धारी मम्मी जी काम धंधा करी हाई करी हाउ करी एकरा में कमी के करबा हमार बाकी तहार बे करा बतावा ना ना तब जान करी नु अब हथिया के धरब तब नु सबके पता चली लुटावा तो तू ही दानी भइल बाड़ू तू ही जेकरा भी रहेला उ बहाना आदमी क देवलम कि नहीं के हमारा भी अभी घर से आदमी मिला के दादा परेशान हो गइल बड़ा ना हां तो ठीक बा ए जे सोचत रहिया खाना मत खइया हम जाके माइल पूछ ले तनी उपासे रहिया ओकर चक्कर में के करा चक्कर में तो हम तो उपासे रहतानी ना
जाता नहीं कुछ मांगा के खाना ले, कोई खाया चाहे मत खाए, हमारा से कौन मतलब बाटे। घर में सब अपना मन को भइले ही बाबा सुनता। बाप रे बाप, ऐसे घर में लीला भइल बाटे। हां कुड़िया ही देखा हो खियावा तड़िया कहत त कल से ऐसे कहनी है ससुर जी से कि ऐसन ऐसन घर में फोन आइल खियावा तड़ी घर में ये कह हम कह देला का हो भौजी खाना उन्होंने नहीं खुजा खिले का अभी क्या सब कुछ कपारे पे हाथ धइले बा। हमार भातार कहां घर में कमाता हन कि हम खाना खाएं। लो कैसन कैसन बेरा घरवा में सुने के मिलता हो। जो उ घरवा में खेलवा होता उहे न सुनने के मिलता टे। उ अपने धुन ध के बोलतिया, तू अपने धुन ध के बोलता कि घरवा में मर्दा कमाता कि हई करता। माने कि एगो मछरी के पीस घरवा में काल क देले बा का। काल क देले बा हे जी हाँ। नहीं काल क देले बाटे। हाँ। हां कि रौर माई के काल हो गइल बाटे। बेसाहतड़ी घर में खुनिया बनल बाड़ी। हां हमरो बहिन हमरो माई हमरो भौजाई ये संतम कराहिए लेके एक बार बैठा देम खियावे खाती। अरे ओकरो हर हिसाब होला कि के केतना परिवार बाटे त ओमे कगो अरे खियावे करई त काट के दे दे ओ चुपे बैठ के एकदम हो जी कोह पारवा भी बैठ के खियावत तड़ी। अरे तो ओकर आदते ह पहिले के, तू आज नया उतरल बाड़ू ना देखलू रहू बबो। से कगो मूड़ा हेतना आदमी खालन हां हेतना खालन जी उ हमनी के सिखा दियन छवा न केतना होला। उहे घरवा में उहे न हक ही नटंकिया ध के महले बिया। जब ई ना करी तो ऐसे तो काहे खातिर सब कोई मिल जुल के आ सामने खाई तो घरवा में ना न होई ते आज। करस केतना करत यार जो हम यही खातिर छोड़ देनी है जय विजय ऑफिस में पापा जी गइल बानी कहतनी कि रुका तनी मीटिंग में आइल बानी बाद में हम बात करतनी कने ठीक बाटे। हां त आवत न बाबूजी अभी थोड़े 2 महीना के बाद आई अभी तक उठू बनल हटे पिज्जा की मीजा कह जाला त एहन उहे न कबो एहन त समझियन न करतनी ना ढेर दिन से बुढ़िया घर आई रही ऐसे दूध लावत तड़ी न बांध लेले बड़ी दूध 2 किलो आ सांझ सुबह दोपहर तक घोटे घोटे चाय दियाई। चाय के तो शौकीन ही पहले ही जानते बाड़ू त अलग से अपन दूध बांधस आ बुढ़ऊ के कहता के निकल के फैके पियत वसन। चाय जब से ना पी तीनों टाइम ना तो ओकरा रहिए ना जाई। दूध रहे चाहे ना रहे सादो चाय बना के पी ली। ये खाती या खाए खाती सब के देवर बबुआ मानमा करेला जन्नी सब कोई के जीभिया ये कहीं ह मगर ओकरा के आदमी बारात के लेके चलेलन कैसे हमर जीव मानो ना। बात सही है बात तोहरो मगर ओकर बात सही नहीं खे लागत। बुझाता कि 6 महीना के पेट में ले ले बाड़ी 6 महीना के लइका हड़ी जैसे खात चटोर ऐसा चलत तड़ी। अच्छा जा दे खाना वाना जौन बचल बतौन खा लो जा फिर अपन बाद में आई तो बढ़िया से खा लियो जा। कह दिन छोटकी के खाए के कह देले भाई उजा गोइल हुई खाए न खाली मोसियावा घर में आके करवावती है। आओ हो एकनी के ई मजाल खेलवड़ियन के आय त हमरा मरद ले बुढ़वा ले कहते सन त मौसी जी के बोला के मुर्गा हम मछरी खियाते आ उ नती हो जाले कर जतने बेर उनका को दे बात कर देले बनी उहो जानिए गुलियन त हां बहन खातिर त हम कुछ भी कर सकीना बहन खातिर हम जान भी केहू के ले सकीना। हमर एगो बहन बिया उहे हमर दुलर 3 बहन हिया ना करबे एकनी के हम नीमक बिनु तरसा दे हम नीमक बिनु काई जानत सन हमरा के बताओ हो साग ले सब्जी ले कुल चीज भरले रहनी एकनी के इति लागत रहला अब एकनी के कैसे तरसिए सन अब बुझाई एकनी के इतना दिन ना बुझात रहा एकनी के बढ़िया बढ़िया बना के लिया के देत नहीं बना के खात रही जाता हुरत रही जाता मोटाई देही पे चगता चरबी हाय हो खलवड़िया एगो बिया हमारे घरे छोटा के बैठले सुतेले मुंह चिपोर देबेले ओकर इति बा तनी की दे कुल खा गलिस मछरी नु। हां तोरा बाप के कमाई क्या रहे हमरा के दे पैसा हम अपन समोसा किन के खाई जो अपना बाप में ले मांग ले जो जो मांग जो देबे कि ना हम काहे के दे हमरा के दे हमर पैसा लिया के दे खाए के बारे में ना कलू कि ले एगो खा लेते हूं काहे तोर मैया मर गुल बिया तो तोर बापा मर गुल बा बोल ना मर गली तो हमर को नहीं तो तब का पैसा मांगे हो तो हो खेलवाड़ी तब का नातिन हड़ू धर मुहे में कस दे में लुअठिया चूल्हा के खइबू मछरी अपन लइका के जना होई उ नातिन नात के का होई। हां हम नहीं की तोहनी खाती मार उरिया गुनी बुझा गइल आ एक कराई के का जने कौन पेट में दलिदर लेखा खइली देखब धक कनवा कबाड़िए तो दे हम कबाड़ दे हम का मारता जी लइकियन के आगुलू पलर मुंह बाके है तरी सुतरलू जाके जकरा के बोलैली बनी ओकर के हाथ छोड़ी है जे हमर लगी के हाथे ऊपर हाथ छोड़ दे कहत नहीं नो धा के नकिया के नथुनिया खींच दे हम खींच तो दे हम
कोनो नीक उपाय नहीं के ठीक बाटे कि जब मन तब लगे कि रउआ मार देता नहीं निमन नहीं के पता हमारे लिए मत बोला सन हम अपना बहन के खियाई कहे पियाई कहे उपास रखे तोहनी के निहरे वाला हो सन तोरा बोला बोला के खिया तोरा पिया तोरा कारही में लेके तोरा भतार के कमाई तोरा बाप के मसावा मसावा बोल ना भाई नु उतने दिन उतराई बड़ू बहुत ठीक कहतिया जिंदगी भर उतराई कि पानी मांगे एक लोटा उहे लोटा चला मरम के नोकी फूट ठीक कर आओ ये नहीं हटी हो चले भिलबे लकी के तू तो छुआबे मत कर तू तो छुआबे मत कर ना तो तने मत कर खेला लांगाड़ा के बेटी बोला बोला के करवावा करे बुचियो चल बाजारी पे मटन ले आवे हम जाता नहीं रे तोर पतो इतना आनी बानी बोला थोड़ी आ बाक रे ते हो भाई खुरबू ते हो खुरबूसिया बम पेती बल बड़े ये जाई बुलागा ले समझलू ये अपना माई के ताव देखाइया हमरा के मत देखाइया समझलू कि ना समझ अरे लेके भागी रे लगले लेके भागी देखिए ना लगते बारे के लेके भागी जल्दी यही हो लेके भागी कौन माई देखियो कम सुन आज बाजार लागल बा चल खसी माराई लेके आवल जाओ चल खसी खइबे तो बोलम चल ना खसी खाए तब ना जेबे बेरा रहे दे बोल खाए खाती ना जीवे बेरा रहे दे त खाए ले जाई तो का के जाई ए देखा अपना दीदिया के कमाई खाती अपना जीजा ने प्रकार तो तो दे और माई के मत कर चमटे नो पर है था अपने भीरी रहो हाय बड़ी लोला चलावती रे लेके बेटवा भागी लेके बेटवा अरे भाई भागी का हाथ गोड़ चलावत तड़ी अथी लेखा तू तो नती मर तो ढेकलाइए जाइबा हम ई सब बाना सा तोरो बेटा पतो ही अरे सही लागता हमार करम जर गोइल बा ऐसा ने कुल लंगटा लंगटा उतार दे कैसे तू सहतड़ी हम तो ना सहती जहां देख बुची मुआ देती देख बुची रे हम कोनो के बातें ना मानी नारद हम बातें ना सुन नारद मुनि आइल बिया मौसी मौसी बोल लगी काल बारे जागरा लगा अरे देली तू कम नहीं खा समझला हइसे मेहरा रुके रखल जाला रे तेरा सामने तो मेहरा रु कितना है हमारे बहन के बोलत ये कैसे तू बर्दाश्त करता रे करही से के मान दी कल पे सब धा देले बानी के माजी हम काहे के माजी जेकर मजांगर हो जेकर भूख लगी वो अपने माजी अच्छा हमरा कौन गा तो न परली हूं ना मंजी ना काहे कोई हवा पी के कार रहता खइबे करम अब मन ना करम हां खा लेनी त कुछ तू भेजला हिनु हम सीजा संदूक तारा तारा ससुरा के ससुई के करे जवा खिचन ही तारा ससुरा ससुई के अरे पापा जी कहेनी कि जब ई मुर्गा मछली है ना चूसत ये त ऐसे ना हमार का चूस के हड़ल कर देला ठीक है चल रे चल बला मो बाजारी ए दीदी सुन पहले हां अरे 2 किलो ले आवे के हां चल बोला मुआ चा बना मौसी मसाला नम लिया के खड़ा में पीस के बनाए के ए बेरा पहाड़ी में बनाए के आवत ही पापा जी आवत नहीं आवा तू उनको खींच के हाथ के धरा दे खींच अरे माई बोल मत पापा के बारे में समझ ले कैसे तू सहतड़ी रे चलाओ कुछ आवी नहीं के ईटा पत्थर के नहीं के कपार फूटो मुंह ए मौसी तोर गांव के जरिया रास्ता बा आ देख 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 माई देख आ ये ई ना चोगला खाइल हो आज में हर देख बेटा चल दीदी ठंडा नमकीन देख मौसी तू मरवा मार के चल गली नु आए अरे मौसी मरवाती ना यार चल चल पिटा गेले ना साबुर हो गई ना पिटा गेले आ माई काटे तू मुंह तिकवत रहिनु तिकव मुंह हमारे पे खाली त का करता चलता हूं पिताजी कुचा जाई तार माई इतना खा के इतना बंगरा डरे बा तब कहेगा ती गाल बजावा मुंह बजावत है हुआ मेहरानू भी इतना गलथे थई थे थर ऐसनी बतियावेलन हमारा के तो आया केहू से माई मरवा भी दे इनकर मुंह बंद हो गइल ह तो का माई करी के माई मौसिया के मरवा ले खूब हमरा पिटवाले कइले बड़न चिपरत ना ये लूर के ना रहता जता माई आज इतना शासन में रखी कौन भाई के तो माई पहले ही से रखले बिया नु जा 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 रख ले बिया जा होने जा शासन में रखले बिया यही से प्रशासन तू जा बना ना ले। इज गेले जा तारा के देखल ना कि जा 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 आज तोरा खातिर बेकार हो गई नी हां बेकार हो गेले जा जा अरे चले हेने अरे अब तो ढीले रहे जो जो भगला जाके करबा जो खइले ठीक ना कहते खइले है ना खियाइले हवा खालसन मछली खालसन मुड़ा खियाइले हवा तू खा खूब खियाइले हवा हमनी के माई बेटी मत के बनाइए बना के न दी अरे काहे का हमारे रे चुपचाप रह मुड़ा खाला से मुड़ा तोरा के एक बस ओ घरी इनकर बुझा जाई एक बाबा चाउर दे देम चाची घर जाके खा लिए ना हां आ चुपचाप रहिए हम लोग तन खिलाइए आ देख ना बनाई खाना देखो तनी के बनावेला के खियावेला इनका रखे अयन मांगे खाना तो मरिए लोटे चला तू अब कहां चल रे ट्यूशन जो जल्दी चल रहा सी हो बिना मान मतलब के